आसुन सुनमा गोटे सुंदर संबलपुरी कथानी अमी मानसित कथनी के लिखिछन बनवास मेहर आ उपस्थापना करिछन विश्वजित साहू। गाँव मानकर निये घाए घाए केंता गुपा हे जाइसी ई कथानी सुनी करी जानमा। कथानी केंता लागला कमेंट रे जनाबे जरूर। आउ हमको फॉलो करबार के नहीं भूलबे। आसुन ताहले सुनमा कथानी अमी मानसित। दिस इज इंक टू इमेजिन। कथा न अच्छे घरे जदि कंसा बासन दुई खंड अच्छे आवाज हेबारटा सुनिश्चित। ठीक हेन्ता गाँ अच्छे तो गाली झगड़ हेबारटा भी सुनिश्चित है। मुई जेन गाँर कथा कहूचे गाँर ना होचे तेलेनपाली। से गाँव रोहुथे लक्ष्मण प्रधान जे की जाति ने चषा। घर के लागी करी अधा एकड़ चाष जमी। सेनो से बिचरा साग डाल करी करी तार कुटुंब के चले नौथाए बड़े आराम से। तार घर के लागी करी लेहरू मलिक रो घर जे की लक्ष्मण रो पड़ोसी है। से माने दुहे खाली पड़ोसी नहीं थे, दुहे दुही लोकर बेल अबेलर साथी भी थान। किंतु सोमिया तो सब बोले समान नहीं जाए। एंता गुटे घटना घटी जासी जेनटा कि सबु दिन लगी अमीमांसित हेकरी रही जासी। लेहरू मलिकर धंदा बोले छेल पर्दू रखी थे जे सबु दिन चराबार लगी निये तार घर पछफालर थिबार डोंगर तराके। बारी बाट देकरी गला बेल के पड़सी लक्ष्मण प्रधान रो सागबारी। बार बाट देकरी जेते बेले छेल माने जायसन बिचरे सागबारी के देखसन मनटा टकटके जाउथेसी। मालिकर डरे बिचरे बाट काटिकरी पलासन सिने इच्छाटा ताकर थिसी जे केते बेले हेले जायकरी खाई पकाते। किंतु ताकर कुटिया लेहरू भारी कड़ा छेल मान को नजर राखते रखिथिसी। दिनकर कथा काणा हेइछे ताकर भितरे गुटे बदमासिया छेल पटे थे। से काणा कलान लेहरू राखिनो धुल झिटी करी लक्ष्मणर सागबारी रे हाजर। घाके सागबारी के माड़ी दली देकरी खाई पी करी केचकेचा। जेतकी खाइजे तार ठानु एतका नुकसान करी पकईछे कारण से दिन ताहाके कहबार लागी किए नहीं सत्य जनता की से हेउचे ई सागबारीर मालिक। प्रधान जेते बेले बार बाट मेला करी देखला के छेल पटको सागबारी ने छिन छतर केचकेचा करी सारलानो। छेल पटकर ई सबु कारसादी देखी करी तार राग पंचम। काहार छेल रे इटा केन बाटू पसी आसला ई सबु प्रश्नर उत्तर खुजुन खुजुन पासे पड़िथिबा ढेकल गुटे बेटी करी ताड़ी देला जे छेल पटको सेनो एका सुई पड़ला। से ढेकल मारिचे सत किंतु तार भावना नाई थी जे छेल पटको सेनो टोली पड़वा बोली। मात्र पासके जाइकरी देखला बेल के छेल पटको जीवन धरिकर छु चंपट। लक्ष्मण के टिके दम लागला जाहेले छेल पटको नाई मरी पहुंची जाइछे। इफाले सेफाल देखी करी छाती न टिके थुक लगई करी निश्वास मायला लक्ष्मण। लक्ष्मण रो एतकी भावना भितरे छेल पटको पहुंची पड़सी तार आशा भरसार मालिक घरे आ तीन थर मे मे करी करी जीवन हारी देसी। लक्ष्मण सिना भाबुथिला जे घटनाटा किहे ने देखी बोली किंतु घटनार सबु वर्णना बोली देखिते लेहरूर बहु दयमती। दयमती काहाके कहबा घरे तो किहे नेनो जे जार मुखे कबार कमे जाइछन। बेल बोलला सबे कबार कमु घर के मान के फिरले। लेहरू भी छेल धरके घर के फिरला। घर के फिरला कि हठात देखबार के पायला जे तार मलमली छेल पटको मरी करी पड़ीछे। पहला तो ठीक है जे बोली कहला हेले केतके तार मनटा बुझसी। पासके जेकरी देखसी बेले सतके सत छेल पटको मरी करी पड़ीछे। उल्टा पुल्टा करी देखला बेल के तार तली पेटे बने आघातटे हेइछे। लेहरूर मन हठात परिवर्तन हो जासी। छेल पटको दुष्ट हेले भी तार सबु कथा सोर हो जासी। भागवते पर लेखा अच्छे प्राणीर भल मंद बाणी मरण काले ताहा जानी। 2 मास आगनु रेहमान 8,000 टका मागिथिला। एबे 3 मास आगरु छुआ 3 पटको भी जन्म देइथिला जे से छुआ माने भी बड़ बड़ हे गले न। एंता हिसाबे केते कथा भाबुथे लेहरू। ठीक एतकी बेर के लेहरूर बहु दयमती लेहरूर आगे सबु बन्ना बोली कहि पके। दयमती ठानु सबु कथा सुनला उतारु भी कथाटाके सहजे विश्वास नहीं करि पारुथो लेहरू। किंतु दयमती जेते बेले पथई देवीर क्रिया पकाला लेहरू आर संभाली नहीं पारला न। कहला हाँ आमे दुई जन एते सांग हेइछु लक्ष्मण हेकरी फेर मोर छेल के मारी देबा इटा कना ठीक कबार कला नहीं नहीं इटा ठीक कबार कला के मुई भी नहीं छाड़े। जहाँ हेले हेबा पछे गाँव रे 5 डकामी निये डाकमी आर गाँव रे जदि भी समाधान नहीं करन ताहले थाना के बिल जिमी। शेषके सेटा ही कला। गाँर मुखिया सहदेव के सब कथा कहला लेहरू। सहदेव भी प्रतिश्रुति देकरी कहले जे तुई जा मुई 5 डाकुछे दिने 2 दिन भितरे इतार समाधान निश्चय करमा। लेहरू बिचरा हेले काण करि पारे मोला छेल पटको केते बेल तकले रोकी पारबा। मात्र को छेल पटको छाड़ी देले तार पासे आर काण प्रमाण अच्छे। सभा 2 दिन हेबा कि 3 दिन हेबा जे केते दिन तक मोला छेल पटको रखबा किछि नाई ढुकु थई लेहरूर मोड़के। ठीक ई सौम्या के तार राजने सांग आसिकरी कहसी भाई तुई मोला छेल पटको केते बेल रखबो बरम साही पड़िसा भितरे भाग मोटा करी देले 2 पैसा हेले हेबा। सबे तो घटना बिसेती जानी छन। कथाटा लेहरूर मन के सुलह ना पायला।
ଆଉ କିଛି ସମୟ ଭିତରେ ଭାଗ ମୋଟା କରି ସଫା ରଫା ବି କରିଦେଲା। ସିଆଡ଼େ ଲକ୍ଷ୍ମଣ କାଣା କରିଛେ ଘଟି ଯାଇଥିବାର ସବୁ ଘଟଣାକେ ତାର ଲାଗେ ଲେସର ମାମୁଁ ସହଦେବକେ କହିଛେ। ଲାଗେ ଲେସର ହେଲେ ବି ଦୁହିକର ଭିତରେ ଅଏନ୍ ବୁଝାମଣା ଥିଲା। ଆର୍ଥିକ ଅଭାବ ସମୟାଥି ଅନେକ ଥର ଲକ୍ଷ୍ମଣ ତାର ମାମୁଁ ସହଦେବକେ ସାହାଯ୍ୟ ବି କରି ଆସିଛେ। ସେଥିର୍ଲାଗି ସହଦେବଟାନେ ଲକ୍ଷ୍ମଣର ଦମ ଥାଏ ଯେ ନିଶ୍ଚୟ ମାମୁଁ ସଭାତି ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ସହଦେବ ବିଚରା ନିରୁପାୟ, ଇଆଡ଼େ ଗୋ ହତ୍ୟା ତ ଇଆଡ଼େ ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା, କିଛି ବି ଉପେ ତାର ମୁଡ଼କେ ନାଇଁ ଢୁକୁଥାଇ କେନ୍ତା କରି ତାର ଭଞ୍ଜାକେ ସାହାଯ୍ୟ କରବା ଯେନ୍ତା କି ଲୁକେ ବି ନାଇଁ ଜାଣିପାରନ୍। ବେଲ ବୁଲଲା, ସଭା ବସଲା। ଗାଁର ମୁଖିଆ ସହଦେବ ପ୍ରଧାନ ଯିଏକି ସଭାପତି ଟିକେ ବାଗି ଡେରିରେ ପହଞ୍ଚିଲେ। ଯେନ୍ତା କି ସଭାପତି ପହଞ୍ଚିଲେ ସଭେ ଚୁପଚାପ ପଡ଼ିଲେ। ଇଆଡ଼େ ଲେହେରୁ ଯେ ଅପେକ୍ଷା କରି ବସିଛେ କେତେବେଲେ ସଭା ଆରମ୍ଭ କରବେ ବୋଲି। ସଭା ଆରମ୍ଭ ହେସି ଠିକ୍ ସମୟାଥି। ସଭାପତି ସଭା ଡାକବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବି କହେସନ୍, ଆରୁ ଡାକୁଆକେ କହେସନ୍ ଯେ ଯା ଜଲ୍ଦି ଲକ୍ଷ୍ମଣକେ ଡାକି ଆନବୁ ବୋଲି। ଲକ୍ଷ୍ମଣ ଆସିକିରି ସଭା ସଜ୍ଜନ ମଣ୍ଡଳୀକେ ମୁଡ଼ିଆ ମାରିକିରି ବସି ପଡ଼ିଲା ନିଜର ଜାଗାରେ। ସମସ୍ତଙ୍କର ନିଘା ଲକ୍ଷ୍ମଣ ଉପରେ, ସତେ ଯେନ୍ତାକି ସେ ମନୁଷ୍ୟଟେ ମର୍ଡର କରିଛେ। ଲେହେରୁର ଆପତ୍ତି ଅନୁସାରେ ସଭା ମୁଖିଆ ଲକ୍ଷ୍ମଣକେ ପଚାରିଲେ ଯେ ତୁଇ କାଣା ଲେହେରୁ ଛେଲକେ ମାରିଛୁ? ପହଲା ତ ଲକ୍ଷ୍ମଣ ଟିକେ କୁନ୍ତକାନ୍ତ ହେସି, ତାପରେ କହିଲା ମୁଁ ଯେତେବେଲେ ମୋର୍ ଶାଗବାରି ନ ଛେଲ ପଟକକେ ଦେଖିଛେ ଖାଇ ପିଇକିରି କେଚକେଚା କରି ଦଉଛେ, ମୋର୍ ରାଗ ତ ପଞ୍ଚମ ହେଇଗଲା। ପାଶେ ପଡ଼ିଥିବାର ଗୋଟେ ଢେକଲଟେ ମାରିଦେଲି ଯେ ସେଟା ଛେଲର ଦିହେଁ ବାଜଲା କି ନାଇଁ ସେ ତ ଦୌଡ଼ିକିରି ପଲାଲା ଫେରାର। ଆଚ୍ଛା, ତାହେଲେ ତୁମେ ଛେଲକେ ମାରିଛ ତ ସ୍ୱୀକାର କରୁଛ? ଲକ୍ଷ୍ମଣ ଆରୁ କାଣା କହେବା, ମାନି ତ ହେଲାନ। ଏହଦେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାର ସମୟ ଆଇଲା। ନିଷ୍ପତ୍ତି ଶୁଣାବେ ଗାଁର ମୁଖିଆ ସହଦେବ ପ୍ରଧାନ। ମନେ ମନେ ଭାବସନ୍ କେନ୍ତା করে নিষ্পত্তি শুনাবে যেনথিরে কি সে চিহ্নেই নাই হুন আর কথাটা তাকর ভঞ্জা লক্ষ্মণর সপোর্টরে যা। অচানক গাঁ মুখিয়া সহদেব প্রধান গোটে আইডিয়াটে ঢুকাসন আর সাঙ্গে সাঙ্গে কহি পকাসন আচ্ছা লক্ষ্মণ যেহেতু নিজে স্বীকার করুছে যে সে ছেলপটক মারিছে বলে তার কথা অনুসারে পঞ্চর নির্দেশ অনুসারে দণ্ড দিয়াযিবা এথর। কিন্তু কেতে দণ্ড বিধান করা যা যে ঠিক না পারবার। কিয়ে কৌছে এছনি বজার দর অনুসারে অতি কমরে 6000 হেবার কথা, ফির কে কহুছে এতে কমরে কেনতা হেবা। ছেল পরে 3 মাস তলে থরে ছুয়া দেইছিলা, তার জীবনকাল ভিতরে অতি কমরে 2-4 থর আর ছুয়া দেই পারিথিতা। এন্তা 5000 6000 থে কাম চলালে না হয়, কিছু না হেলে বি 15000 রু কম হেলে তো না হয়। এন্তা এন্তা সবু আলোচনা পর্যালোচনা হয়ে বসলা। ই কথা শুনিকরি লক্ষ্মণ বিচরা সড়ক দম ই বুয়া নিয়ে কেন আড়কে যাউছে। তারপরে গাঁর মুখিয়া তথা সভার সভাপতি শ্রীযুক্ত প্রধান সভা মঝিনে ঠিয়া হইকরি ধরমকে সাক্ষী রখিকরি নিষ্পত্তি শুনাসন। লক্ষ্মণ মলা ছেলি বাবদকে জরিমানা হিসাবে 10,000 টঙ্কা আর পঞ্চর নিয়ম অনুসারে 1000 টঙ্কা এন্তা করিকি 11,000 টঙ্কা দেবে, কিন্তু আসামিকে মলা ছেল পটক ফিরাই দেবারকে পঞ্চ নির্দেশ দৌছে। লেহেরু লক্ষ্মণর মলা ছেল পটককে না ফিরাই পারিছে না সে পঞ্চকে 11,000 টঙ্কা জরিমানা আকারে দেই পারিছে। সে দিন ঠানু কথাটা এন্তা আকারে অমীমাংসিত হইকরি পড়িছে। কথানি কেন্তা লাগলা জনাবি জরুর। কথানিকে লিখিলে বনবাস মেহের, হিন্দি শিক্ষক, গঙ্গাধর মেহের উচ্চ বিদ্যালয়, সাগরপালি।